पटुआ गई उदल वो मामी के नहीं गई महत्वाकांक्षी के मम्मी कहाँ बाड़ी तिवारी जी तिवारी जी के ना दे मतलब उनका बदला में रोवे दे कहे का होरी लके मम्मी हई महलो की पिंटू भैया होरी लके मम्मी हई महलो के रानी पापा हवे हम ना कहत हई अरे वो लोगन के बुरा न लगे ई पवरिया लोग नाचेला कहे लगावेला होरी लके मौसी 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 ए होरी लके मौसी लगाया अमर पाली होरी लके मौसी चौकीदार साहब कहाँ गई ऐसे थोड़े फरियाई पूरा कमिटी के नुआवे के पड़ी हेने रवा लोग आई ए बधाई पर कुछ दे ही ले ही तब न जाई देखा ई रूप में जे होला ओकर दुआ बड़ा लागेला अरे सबके हम दुआ देता नहीं कहे का होरी लके मौसी लगे मरिया होरी लके मौसी अरे दिया हो ए होरी लके मौसी लगे अमर पाली मौसा हुए रंडी होरी अच्छा यहाँ के चौकीदार साहब बने कमेटी के अध्यक्ष यहाँ के भी बानी गार्जियन ना चौकीदार साहब जी के द्वारा 200 रुपया दहल गई बहुत बहुत प्रणाम बा कहे लिखा होरी लके आजी ए मुन्ना भैया होरी लके आजी लगे है माली होरी लके आजी हमार फूफा कुल कहाँ गई कहे भागत हुआ हो होरी लके दादी होरी लके दादी लगे है माली होरी लके दादी संस्थापक है रंग बहादुर गुरु जी 100 रुपया दिले बनिए स्वर के भाव पे बहुत बहुत प्रणाम बा कहीं जाए के का भैया संतोष मुखिया जी पंचायत गर्रा से बहुत बहुत प्रणाम बाबू मुखिया साहब के अरे वो लोग इनका फंड धरी जबरदस्ती आवत था ऐसे संतोष भैया बड़ा सम्मानित आदमी है वो वाला बंद हो गया और हाई कमान का आदेश बा क्योंकि बंद कइला कैसे होरी लके दादी हई लागे है माली होरी लके दादी होरी लके दादी हई लागे है माली दादा हम चौकीदार रे होरी लके दादा चौकीदार साहब आई रहनी वैसे दोबारा आज तक कोनो दिक्कत नहीं की होरी लके दादी दादी दादी
होरी लक दादी लगे मनमानी होरी लक दादी ओहो होरी लक दादी लगे है मामाली दादा हुए अमिताभ बड़े होरी लगा के दादा हुए अमिताभ बड़े ओहो दादा हुए अमिताभ बड़े होरी लगा के दादा हुए अमिताभ बड़े होरी लगा ओहो बधैया बाजे गावे ले लो ए बधैया बाजे नंद जी तारे बधैया बाजे नंद जी तारे के ही लुटावे लायन धान सोना लुटावे लायन धाना सोनवा के लुटावे धेनु गैया बधैया बाजे नंद जी तारे बधैया बाजे नंद जी तारे दादी लुटावे लियन धाना सोनवा धन सोनवा अन धन सोनवा अन धन सोनवा अन धन सोनवा दादा लुटावे धेनु गैया ए दादा लुटावे धेनु गैया बधैया बाजे